हिसाब से लोग मन ला सबले बड़े समस्या ई होथे कि जब तक ओला नीचू नहीं दिखाए जाथे, तब तक ओमन बिल्कुल भी नहीं सुधरथे। मैं कहल चाहूँ कि एकेच तरीका में हमन बढ़ सकथन। चलो, मैं आपसे सवाल पूछथन, एक ठन सवाल, का आपके बच्चा मन हे? कतेक के हे? सबो के हवय। का आप ला कबो सही करे के जरूरत हे? आप ओला बढ़े करे के एक ठन भाग गिनथो, है ना? हमन परमेश्वर के बच्चा हवन। हमन ओकर संग चले ल शुरू करथन, त हमन छोटे विश्वासी होथन। हमन ला बढ़ना है अउ परमेश्वर हमर थोड़किन थोड़किन मदद करके, हमन ला सही रद्दा दिखा के अउ परवाह करके ऐसे करथे। बाइबल हमन ला बताथे कि परमेश्वर खाली ओला सही करथे, जेकर से मया करथे। अपन बच्चा ला तेकर सेती सही करथन, काबर कि मया करथन। सच कहव तो बड़ घाव हमन अइसने नहीं करथन कि अपन बच्चा ला सजा दे के पूरा हफ्ता घर में रखे ल चाही, जबकि वो आप ला बदतर बनाही। फिर आप अइसने करथन, काबर कि आप ओकर से मया करथो। परमेश्वर सही करथे, काबर कि हमर से मया करथे। अब जब परमेश्वर हमन ला सही करे के कोशिश करथे, यदि हमर प्रति जवाब उ सही रद्दा के बदला में नीचू दिखाल होथे, तो हमन उ ग्रहण नहीं करथन, जे परमेश्वर करे के कोशिश करथे, अउ हमन ला फेर से ओही पहाड़ के एती ओती जायल पड़थे। एक ठन आत्मिक इंसान परमेश्वर के आभारी होही, जब ओला परमेश्वर अपन जीवन म अउ अपन बर्ताव म कुछु कुछु गलत चीज बतावय, अउ ओ जल्दी ले माफी मांगही अउ परमेश्वर के बड़ आभारी होही कि ओह ओला सही करिस अउ ओकर आँखी खोलिस अउ ओमे दिलचस्पी लिस। एकर कोनो जरूरत नो हे। यदि आप ला मालूम है कि आप मसीह में के हवव, यदि आप मसीह के लहू के द्वारा धार्मिकता ला समझथो, यदि आप समझथो परमेश्वर के एक ठन मयारू लइका हवव, अउ आप ला परमेश्वर संग यीशु के लहू द्वारा सही बना दे गए हे, त वो आप ला सही देखथे, ऐसे बनाथे, जैसे आप कभो पाप नहीं करे हव। जब परमेश्वर सही करथे, तो अपन आप ला नीचू दिखाए के जरूरत नो है। आप ला सुरक्षित रहे के कहना है, मोला पता है मैं परमेश्वर के लइका हूँ, मोला नीचू नहीं दिखाया जा सकथे और शैतान के ऊपर अधिकार नो है। यदि परमेश्वर मोला एकर बारे में सही करथे, तो मैं एला ग्रहण करूँ, बढ़ के एकर परे जाहूँ और मोर एकर प्रति बुरा व्यवहार नहीं होही। मोर परमेश्वर संग चाल के शुरू के बरस में अइसने एक मीटिंग में जात रहे हूँ। हमन एक हफ्ता के कैंप मीटिंग करत रहेन, एक दिन म तीन या चार मीटिंग, अउ मैं सबो मीटिंग्स में बैठत रहूं, अउ ददा रे, जे कुछ भी मैं सुने हूं, सब मोला चाहे रहिस, जे कुछ भी प्रचार करत हूं, ओकर से मोला समस्या होत रहिस, ओकर से कुछ फर्क नहीं पड़त रहिस। मतलबी होए के बारे में रहिस, त मैं रहूं, वो कड़वाहट रहिस, त वो मैं रहूं। फिर एक दिन मैं घर जाके अपन आप ला अउ नीचा समझत रहूं। अउ एक अउ चीज है जो मोला बदलना है, एक अउ चीज मोर म गलत है। सबले पहली मोर म ये समझ नहीं रहिस कि मैं कुछ नहीं बदल सकत रहें। परमेश्वर मोर से बस अतका चाहत रहिस कि मैं ओकर से सहमत होके कहूं कि आप सही हो परमेश्वर, मोर एक ठन समस्या है। मैं माफी चाहत हूं और चाहत हूं आप मोला बदल देवव। मोला माफ करो परमेश्वर, अब मोला बदल देवो, मोर संग काम करो, जब तक मोला अकेला झन छोड़ो, जब तक मैं वो सब नहीं बन जाऊं, जो आप चाहत हो मैं बनाऊं। फिर यदि आप नीचे दिखाए जाए से ऊपर नहीं आहो तो पूरा जिंदगी चले जाही भाई। हाँ, फिलिप्पिया 3:12 पौलुस कहिस कि ओला ओकर गलती पता रहिस, पता रहिस कि ऊ उस सिद्धता के स्तर ऊपर नहीं पहुंचे हे। फिर ऊ ला दबात गिस। पौलुस ला नीचा नहीं दिखाए गिस, काबर कि जब आप ला नीचा दिखाए जाथे, त आप ओला दबा नहीं सकथो। जब नीचा दिखाए जाथे, त आप ओकर नीचू दब जाथो। पौलुस ये नहीं कहिस कि मैं सिद्ध नहीं हवंव, तेकर सेती मैं दबे होए हंव, मैं उदास हंव, एकर बारे में मोर मूड खराब है। वो कहिस, जे कुछ भी हो गिस, मोला भूल जात हंव, मोला पता है, मैं अब तक पहुंचे नहीं हंव, फिर मैं सिद्धि के चिन्ह ऊपर बढ़हूं। ओला मालूम रहिस मसीह म के है। आप ला सबो चीज पर ध्यान नहीं देना है, जे आप संग गलत है। जब परमेश्वर आप संग कुछ गलत दिखाथे, ओकर संग सहमत हो। मैं सहमत होत हंव प्रभु, आप सही हो। अपन आप ला नहीं बदल सकथो, चाहत हो आप करो, आप ही कर सकथो। ओकर बारे में वचन पढ़ो, पवित्र आत्मा ऊपर भरोसा रखो कि वो आप संग काम करके आप ला बदल दीही। ये एक रात में नहीं होही, फेर परमेश्वर संग सहमत होहू, त धीरे-धीरे करके महिमा ले महिमा आप बदलत जाहू। कभो-कभो बदलाव अतका छोट होथे कि दिखाई घलोक नहीं देथे। फेर यदि आप पाछू 2 या 3 या 4 बरस में देखव, त आप बदलथव। भई, मैं घलोक अभी ओतेक दूर के नहीं रहेंव, जैसे पहली रहत रहेंव। मैं विश्वास नहीं कर सकत हंव, मैं कतका भूखा रहेंव और कैसे मोर, मतलब, मोला कभो शांति नहीं मिलिस। हमेशा सबो कुछ समझे के कोशिश करत रहेंव। मोर दिमाग बिखरे होए रहिस, मुंह बंद नहीं रख सकत रहेंव। और परमेश्वर ह मोला बदल दे हवय। वो आप ला इहाँ लाए हे ताकि आप ला बदल सके। मैं बस आपके मुड़ी ऊपर सहला के खाली बने-बने चीज नहीं कहे वाले हूँ। जब सुने ल चाहत हो, मैं बस आप ला भीड़ में बचा के अकेला में भविष्यवाणी दे के ये नहीं कहूँ कि आप परमेश्वर ले जे कुछ भी चाहत हो, आप ला मिल जाही। ऐसे नोहे, ओमे कुछ गलत है। मोर भाग आपके जीवन में ये है कि मैं आप ला बढ़ावंव, ताकि आप उ पा सकव, जे दे बर यीशु मसीह क्रूस ऊपर जाके मर गिस। एक ठन उत्तराधिकारी होना एक बात है मसीह संग, एक जुड़े होए उत्तराधिकारी, फेर ओला पाना एक ठन अलग बात है। ओह अपन सबो समय वादा के देश के अउ पहुंचे होए गवा दिस, फेर उ उहाँ कभो नहीं पहुंचिस। ओमे से बड़ कुछ के बारे में मैं आज आप ला बतावत हूँ। जे लोग मन ओला चोट पहुंचात रिहिस, ओला वो माफी नहीं करत रिहिस। ओला बुरा लगथे, बुरा, ई शब्द, एक ग्रीक शब्द स्कैंडलॉन ले आए हे, जेकर मतलब जानवर के जाल के एक ठन भाग है, जेके चारा लटका के शिकार ला फुसला के उ जाल म फंसा देथे। अपराध उही है। उ शैतान के चारा है, उ लोग मन ला चराथे, ओमन ला अपमानित करे ल चाहथे, ताकि उ कठोर बन जाए, ताकि फेर उ क्रोधी घलोक बन जाए अउ कड़वा बन जाए, ताकि फेर उ क्रोधी बन जाए अउ दूसर के ऊपर क्रोध करत लगे, अउ फेर मया नहीं बह सकथे। अउ जिहाँ मया नो है, उहाँ सामर्थ नो है। आपके विश्वास मया के बिना काम नहीं करही। गलाती में कहे गे, विश्वास मया के द्वारा काम करथे, अउ उही ले ओला सामर्थ मिलथे। आप ला प्रार्थना के उत्तर नहीं मिलही, मोला परवाह नहीं आप कतका विश्वास संग प्रार्थना करथो, आपके प्रार्थना के जवाब नहीं मिलही यदि आप हमेशा जीवन संगी ऊपर, अपन बॉस ऊपर, अपन पड़ोसी ऊपर, "पागल है, पागल, पागल, पागल" कहत हो। हमन ला वो चीज ला अपन जीवन ले निकाले ल होही, ताकि हमर करा सामर्थ हो जाए। काबर कि जिहाँ लोग मन एकजुट होके रहे लगथे, उहाँ सामर्थ होथे। अब अउ मोला मालूम पड़िस, हमन जैसे लोग मन के बारे में सोचथन, ओला हमन हमेशा काबू में नहीं रख सकथन। मतलब, ऐसे कुछ लोग मन है, जोला पसंद करना लगभग असंभव है। अउ जानथो, हमन जैसे लोग मन के बारे में महसूस करथन, ओकर बारे में कुछ नहीं कर सकथन, फेर जैसे हमन व्यवहार करथन, ओकर बारे में हम कुछ कर सकथन। मोला कुछ सही करे बर महसूस करे के जरूरत नहीं है कि मैं कुछ सही करऊं। आमीन। कुछ सही करे बर ऐसे महसूस करे के जरूरत नोहे कि मैं कुछ सही करूं, अउ ना आप ला है। अउ यदि हमन वैसने महसूस करे बर रुके रहेन, तो हमन ओकर एती ओती कभू नहीं पहुंचबो। हमन ला ये चीज ला अपन पूरे दिल ले करे के इच्छा करना है। जे चीज मैं करे ल चाहत हूँ, मैं नहीं करत हूँ, जे चीज नहीं करे ल चाहत हूँ, मैं करत हूँ। अउ पौलुस रोमियो 7 म अपन परिस्थिति ऊपर विलाप करत होए चाहत हस कि यदि मैं ओला वास्तव में नहीं करे ल चाहत हूँ, ओला करत हूँ, तो का सच में मैं वो करत हूँ? यदि आप ओला पढ़हू, त आपके दिमाग में गड़बड़ा जाही भई। मोला बड़ बरस तक देखे ल पड़िस एकर पहिली कि मैं समझ पाएंव। अउ 7वां अध्याय के अंत में जाके कहिथे, "अउ मैं ओकर दर्द महसूस कर सकथों भई।" का आप दर्द महसूस कर सकथो? मैं कैसे अभागा इंसान हवंव, मोला ए मौत ले के छुड़ाही? अउ फेर उ 7वां अध्याय के आखिरी वचन म ओकर उत्तर देथे। उ कहिथे, "ओह, धन्यवाद परमेश्वर, यीशु मसीह के द्वारा।" आगू वचन, सो अब जे मसीह यीशु म हे, ओकर ऊपर दंड के आज्ञा नो हे, काबर कि शरीर के अनुसार नहीं, फेर आत्मा के अनुसार चलथे भई, आत्मा के अनुसार चलथे। चलो अभी परमेश्वर की स्तुति करव। इफिसिया 6 हमन ला आत्मिक लड़ाई के सिद्धांत सिखाथे। इफिसिया 6:11-16। परमेश्वर के सबो हथियार बांध लेवव। वो कहिथे, फेर वो कवच के अलग-अलग टुकड़ा में चले जाथे। यदि आप दुश्मन ला हराए चाहत हो, ओकर सबो जलत होए तीर ला रोकल चाहत हो, त सच ले अपन कमर कस लेवव। एकर मतलब जब समस्या म पड़ जाव, त आप वचन ला पकड़थव। वास्तव में कहिथे, सच ले कमर कसव। एकर मतलब समस्या ले गुजरथव, त आप वचन ला पहिली ले घलो कस के पकड़ लेवव। फेर ऊ कहिथे, अऊ धार्मिकता के कवच धारण कर लेवव। फेर जीवित बाइबल ई कहिथे, ऊ कहिथे, परमेश्वर के अंगीकार के धार्मिकता के कवच धारण कर लेवव। मोला ये पसंद है। आप हमेशा अपमानित नहीं होथो, हर समय सबो चीज के बारे में सोचत हो जे आप संग सही नोहे, एक ठन समस्या है। जब परमेश्वर आपसे ओकर बारे निपटे, फेर ऊ आपके बारे में स्वीकार करथे। आप जे कुछ भी करथो, सब ला ऊ स्वीकार नहीं करथे, फेर ऊ आप ला स्वीकार करथे। आप के हो? आप जे करथो, ओला आपसे अलग करे ल पड़ही, एकर से फर्क नहीं है। आप फेर भी परमेश्वर के लइका हो, फेर भी मया करथे। आप ला पूरा चीज पता, आपके बच्चा मन हवय, आप ओमन ला सोझ रद्दा ऊपर ला सकथो। बने होही यदि कोनो आके ओकर बारे में कुछ बुरा नहीं बोले। सच्चाई आपके शैतान के लिए कोनो संबंध नोहे। और जब वो आप करा आके आप ला आपके व्यवहार के बारे में निंदित करे के कोशिश करे, तो आप ला कहना है, "शैतान, परमेश्वर मोर बारे में सब कुछ मोर पृथ्वी ऊपर आए से पहली ले जानत रहिस। वो मोर से मया करथे, जब मैं पाप में रहूं तब भी ओ हा मोला स्वीकारिस। अभी ते मोर सामने ले भाग जाव अब।" आप ला शैतान ला उल्टा जवाब देल पड़ही। शांति ले बैठ के ऐसे झन कहो, "ते बस बने नहीं हो।" हव, बिल्कुल भी नहीं। हो, सही है, मैं तो बेकार हूँ, हव। हाँ, इही वो तरीका है भाई, हमन घर वापस जाथन, इही तरीका। हमन घर वापस जाथन वैसने, अउ नहीं जिए वाले हमन यीशु मसीह में परमेश्वर के धार्मिकता कौन कहथे? हमन ला वैसने अउ नहीं जीना है। हमन यीशु मसीह में परमेश्वर के धार्मिकता हवन, अलग करे गिस अउ मेमना के लहू के द्वारा शुद्ध करे गिस। परमेश्वर आपके कमजोरी ले अचंभित कभो नहीं होथे। हो सकथे कि आप हव, फेर ऊ नहीं है। कभो-कभो हमन सोचथन कि परमेश्वर मोला पूरा संसार में कैसे उपयोग करथे। परमेश्वर संग शांति, अपन आप संग शांति। और मैं फेर से कहूँ, यदि आप अपन आप संग नहीं रह सकथो, तो कोनो आप संग नहीं रह सकथे। जे मैं आप ला बताए जावत हूँ, मोला बताए वाले कोनो नहीं रहिस, मोला कठिन रद्दा मिलिस। मैं बरस अउ बरस अउ बरस अउ बरस तक कोशिश करत रहेंव कि लोग मन ले मया कर सकूं। मोर मतलब, मिजरेबल रहेंव, परमेश्वर ले मया करेंव, नम्र होएल चाहत रहेंव, आत्मा के फल में चलेल चाहत रहेंव, मया करे वाले महिला बनेल चाहत रहेंव, फेर मैं नहीं रहेंव भाई। अउ ऐसे बड़ अकन विश्वासी जे बड़ बने नोहे। मैं ओमे से एक रहत रहेंव। मैं ह पाएंव कि मोर समस्या के जड़ का रहिस। कोनो अउ से मया नहीं करबा, काबर के अपन आप से मया नहीं करत रहेंव। हमन में अपन आप के बारे में ऐसे कोनो चीज होथे जे हमन ला पसंद नहीं है, फेर हमन अपन से मया कर सकथन, जे परमेश्वर ह हमन ला बने बर बनाए रिहिस। अभी एक तरीका जेकर द्वारा हमन लोग मन संग रह पाबो, उ है कि हमन हर झन ला रहे के अधिकार देन। हर झन ला रहे के अधिकार देन, जे आपसे अलग है, ओमन ला ओकर अधिकार। मैं आपसे कहत हूँ, ये अतका जरूरी है भाई। मोला का पसंद है? जे प्रेरित पौलुस ह कहिस कि मैं ह सीख ले हवंव कि सबो लोग मन बर सबो चीज कइसे बनव, ताकि कोनो ना कोनो तरह ले ओला खींच लाव। अउ मोला लगथे, लोग मन बर सबो कुछ बने से बने हमन लोग मन ला बदले के कोशिश करथन, ताकि वो हमर जैसे बन जाए। परमेश्वर कुम्हार हे, हमन नहीं। शायद ले आपके खुद के परिवार में कुछ है, जेला आप ला घर जाके कुम्हार के चरखा ले उतारेल होही, काबर कि आप ओला बड़ समय ले अपन स्वभाव में अउ जैसे आप ला पसंद है वैसे बनायल चाहत रहे हो, अउ ओमन ओकर से परेशान हो गे हे। अउ सोच-सोच कहे लगे हे, यदि आप जारी रखबो, तो ऊ आपसे नफरत करे लगही, नफरत। लोग मन परमेश्वर द्वारा मुक्ति अउ आजादी बर बनाए गे हे, अउ ऊ आजादी अउ ई पूरे घमंड के जे उच्चारण खेल म आथे, अऊ कोनो वजह ले हमन सब सोचथन कि हव, सही है, अऊ हर कोनो जे हमर जैसे नइं सोचथे, हमर जैसे नइं करथे, हमर पसंद ला नइं, जे हमन ला चाही, उ नइं चाहथे, ओकर संग कुछु ना कुछु गलत हे। हमन ला, हमन सबो के जरूरत होथे, ताकि हमन एती ओती सबो चीज ठीक होए, हमन सब के। अऊ जब तक हमन लोग मन के आदर करे नइं सीख लेथन, तब तक कोनो एकता नइं होही। एकर शुरुआत हमर दिल ले होथे। व्यक्तिगत सोच अऊ कइसने हमन लोग मन के बारे में सोचथन, उहाँ ले शुरू होथे। कभू झन सोचो कि आप लोग मन संग बने बर्ताव कर पाहू, यदि ओकर बारे में गलत सोचथो। ई खाली हमन ला व्यवहार ला काबू में रखे के बारे में नो हे, अपन सोच ला काबू में करे से शुरुआत करना हे। लोग मन के बारे में कैसे सोचथन? जे समय मैं कोनो ऐसे इंसान देखथों, जे बिल्कुल मोर जैसे काम नहीं करत हे अऊ मोला थोड़किन परेशान करथे, त मैं सोचे ल शुरू करथों कि तोर संग आखिर का गड़बड़ी। मोर मतलब, मैं शायद जोर भी से बोल भी देथों, भाई, बस करो, बस जॉयस, बस रोक दे, व्यवहार ला बंद करो। अपन आप से बात करो, मैं मांस अऊ आलू खाए वाले हूँ, मोला आप बताओ जतका मोला जाने की जरूरत है। अऊ ज्यादा नहीं, मोला सबो जानकारी नहीं चाही, तेकर सेती मैं आप ला लाए हूँ। खाली ओकर ध्यान रखे बर। फिर ऐसे कुछ है जो आपके सामने सबो कुछ बताए बिना खड़ा नहीं रह सकथे भाई। वो खड़ा नहीं रह सकथे। अऊ मैं ह ई सीखे हूँ कि ओला बिना सबो कुछ बताए बात करना नहीं आथे। अऊ ई संयम सीखे के एक ठन बने तरीका है हमन सबो करा। हे प्रभु। हमन सबो करा अधिकार है कि हमन कोनो भी इंसान के बिना कोनो दबाव के अपन संग रख सकथन, वरना हमन ला ओकर राय माने ल पड़ही। मोर विश्वास है, सबले बड़े समस्या हमर जीवन में तब भी आथे, जब हमर जीवन में नकारे के एक ठन बहुत बड़ जड़ होथे, हमन खड़ा नहीं रह सकथन। जब वो ऐसे करथे, त हमन ला नकारे जाना महसूस होथे। मोला एकर से एक समस्या होत रहिस, मैं नहीं जानत रहेंव मोर में का गलत है, और मैं हमेशा डेव ले कहत रहेंव, "हमन कोनो चीज के बारे में बात नहीं कर सकथन।" ई हमन ला परिचित लगथे ना? हवय ना औरत मन, का आप कभू भी कोनो साधारण से बातचीत शुरू करे हो, जैसे मोला पता नहीं, अचानक बर्तन लेके आए के, अउ फिर नीचू रद्दा ऊपर कुछ अउ ही 20 चीज के बारे में झगड़े लग जात हो, जेकर एकर से कोनो संबंध भी नहीं है। आप सोचते उहाँ ले एक ठन बात कहाँ पहुँच गए, अउ आप बस कंफ्यूज्ड हो गए, पता भी नहीं का होइस। साधारण चीज के बारे में बात करे के कोशिश करत रहे हो, और डेव कहतिस, "हमन बात नहीं करथन, ते बात करथस अउ ते चाहथस मैं सुनंव।" अभी चलो बे महिला, आप में से कुछ ला एक ठन सबक सीखना है। ते मोर से बात काबर नहीं करथस? फिर आप हो जे बात करत रही तो। ठीक है, चलो एला छोड़ के आगू बढ़थन। मैं समझावत हूँ कि घर में शांति, एकता अउ आदर बनाए रखे से आपके सफलता अउ बहुत बढ़िया सफलता मिल जाही, प्रमोशन मिलही, आपके आशीष ऊपर असर डालही, आपके जीवन के अभिषेक ऊपर असर डालही। अगर हमन थोड़किन धार्मिक चीज करबो, त ओकर से जीवन हमर करा वइसने नइ आ पाही, जइसे परमेसर चाहत हे कि हमन जियन, उ तेकर सेती आथे। काबर कि हमन ओला अपन जीवन में बंद दरवाजा के पाछू, मार्केट म, राशन के दुकान म, हमर व्यापार के जगह म, अपन स्कूल म, सबो जगह, काम के जगह म लाथे। यदि हमन अइसने व्यवहार सिर्फ कलीसिया में करेन, डेव, मैं अइसने बहस करत रहेंव, मैं बड़ कंफ्यूज हो जात रहेंव, समझ नहीं पात रहेंव। डेव कहतिस कि तोला सच में मोर राय नहीं चाही, ते बस चाहत हो तोर संग सहमत हो जाऊं। और यदि वो मोर संग सहमत नहीं होतिस, तो मैं बस बोलत रहितेंव, बोलत रहितेंव, बोलत रहितेंव, बोलत रहितेंव। और वो कहतिस, मोर राय ऊपर मोर सिर्फ मोर अधिकार है। अउ मैं ह सोचेंव, हाँ, जरूर है। अउ वो कहतिस, फेर ते काबर ओला बदले कोशिश करत हस? बड़े कहानी ला छोट करत, परमेश्वर मोला एक ठन प्रकाशन दिस, अउ कहिस कि जब डेव तोर संग सहमत नहीं होथे, त तुमन ला लगथे कि तोला नकारे गे हे, फेर तोला ई समझना है कि खाली तेकर सेती कि ऊ तोर बात ले सहमत नो है, एकर मतलब ई नो है कि ऊ तोला नकारथे। देखो, ई दूसर जगह है, जिहाँ पर हमर के अउ हमर करना मिल जाथे। लोग मन ला मोर से मया करे बर मोर सबो बात ले सहमत होए के जरूरत नो है। मोला जे चाही, ओला मोर से मया करे बर चाहे के जरूरत नो है। डेव मोर से मया करत रहिस, फेर लोग मन जे है, उही रहे के आजादी होयल चाही। अउ खाली तेकर सेती कि ऊ आपसे सहमत नइं होथे, एकर मतलब ई नइं कि आपसे मया नइं करथे, एकर खाली इही मतलब हे, ऊ आपके राय ले सहमत नइं होथे। फेर आप अपन राय ले कहूँ ज्यादा हव भई, आपके राय जे आप सोचत हव उही हे। अउ के जानथे वो सही हे या नइं? का कोनो ल समझ आवत हे? का होही यदि आगू घाव आपके घर म समझ ले आपके पति या आपके पत्नी आप संग कोनो बात ऊपर सहमत नोहे अउ लड़ाई शुरू करे के बदला में आप बस अतका कहो, "मैं आपके आदर करथों, अपन राय में तोर पूरा अधिकार है।" वो आदमी बेहोश होके फेर से उठ जाही भई। चलो, आप ला आठ ठन चीज बतावत हों, जे आप ला आपके संबंध में मदद करही। सबले पहली, दूसर के प्रति नम्र अउ सभ्य रहो। यदि आप ओकर से सहमत नहीं हो, फिर भी जब काकरो राय आपसे अलग होए, त ई झन कहो कि का, हाँ? तोला ई कइसे पसंद आइस भई? आप कहो, मैं आपके राय ला माने के अधिकार के आदर करथों, फेर मोला वइसने नहीं लगथे, फेर आपके जइसे चाहे वइसे महसूस करे के अधिकार के मैं आदर करथों। विश्वास करथों कि जब हमन अइसे मामला में शांति बनाए रखथन, त परमेश्वर ओमे काम कर सकथे। परमेश्वर ला परमेश्वर बने रह देव। दूसर, एक ठन खुले होए मन संग सुनव। यदि कोनो के राय आपसे अलग है, तो ओला चुप करा के अपन मन ला खुला ना रख के अइसे झन सोचो कि उ गलत है अउ आप बिल्कुल सही हो। आप बिल्कुल सही है, उ गलत है। दर्द होथे, मोला मालूम है। फेर मदद मिलथे। ओहा जे कहिस, ओकर बारे में प्रार्थना करे के हमेशा इच्छुक रहो, हमेशा इच्छुक रहो। चौथा, चिड़चिड़ा अउ आसानी ले बुरा नइ माने वाले झन बनव, वइसने इंसान झन बनव, जे अतका असुरक्षित रहिथे कि ओला दिन म 50 तारीफ ना मिले, त उ गिर जाही भई। ओला चाही ओ तारीफ। पांचवा, अइसे जगह खोजो, जिहां आप झगड़ा के बदले जे चीज ले आप सहमत हो, ओकर ऊपर सहमत हो सकव। यदि आप दो या तीन अइसे चीज खोज लिहू, जेकर बारे में आप सामने वाले के तारीफ कर सकथो, उ 12 के बदला में जेकर बारे में कुड़कुड़ा सकथो, तो आप एक बिहाव ला आराम ले बचा सकथो। परमेश्वर ला आशीष करत कोनो मोर तारीफ नहीं करथे। फेर आप शुरू करव। अइसे चीज खोजो, जो लोग मन म बने है। ओला खोजो, शरीर ओला नोटिस नहीं करही, आप ला जानबूझ के ओला करेल पड़ही। अपन नौकरी के बारे में सबो गलत चीज झन खोजो। परमेश्वर ला धन्यवाद देव कि आप करा नौकरी है। यदि आप ला पसंद नहीं है, तो अपन मुंह बंद करके दूसर पा लेव। जब आप उहाँ हो, तो समस्या खड़े झन करो। छठा, अपन आवाज के हिसाब किताब अउ अपन हाव भाव ऊपर पूरा ध्यान देव। अभी आवाज अउ टोन के वजह ले एक ठन समस्या है। मोर ददा बड़ कठोर इंसान रहिस, वो बड़ मतलबी अउ रहिस, अउ जे कुछु भी उ कहत रहिस, उ मतलबी सुनाई देत रहिस, अउ दुखद रूप ले, काबर कि मैं अपन रचनात्मक बरस म हमेशा ओकर एती ओती रहेंव, त मैं घलोक वइसने बन गेंव। अउ मैं ह कोमलता अउ कृपा अउ स्नेहशीलता बर एकदम भीख मांगे हंव। अउ इही उ चीज है, जेकर पाछू मोला अपन जीवन म लगे रहना है, काबर कि मैं घलोक अपन जीवन में बड़ कुछ वइसे अउ मोला आप ला बताए में समस्या नो हे। हमन सबो करा कुछु हे, जेकर विषय में हमन ला परमेश्वर संग काम करना हे, अपन हाव भाव। ओ टूरा ले नफरत झन करो, जेला सुधारे बर गे अउ अइसे करिस। अइसे लगथे अपन में अब बेहोश हो जाही। एक अउ चीज जे हमन ला करना हे। वो ई हे कि यदि हमन ला कोनो के सामना करना हे बिना झगड़ा करे, त हमन ला सही समय ला चुनना हे, कोनो समस्या ला तब जाके सुलझाए के कोशिश झन करव, जब सामने वाला थका होए हे, आधा बीमार हे, अउ पहिली ले ऑफिस में खराब दिन रहे हे ओकर। प्रार्थना करो, परमेश्वर ले आप ला सही समय बताए बर कहो, अउ यदि आप ला मालूम हे कि मामला थोड़किन कठिन हे, त बिना प्रार्थना करे ओमे झन घुस जाओ। एक ठन तरीका हे जेकर द्वारा आप झगड़ा ला अपन जीवन के बाहिर रख सकथो। प्रार्थना करो, अपन समय चुनो, परमेश्वर ले मांगो, आप ला अभिषेकित करे, अउ दरवाजा खोलो। अउ फेर आखिर में यदि आप लोग मन संग मिले ल चाहत हो, त हमन ला मतलबी होए ल छोड़े ल पड़ही। काबर कि खाली मोर बारे में नो हे, खाली आपके बारे में नो हे, हमन सबो के बारे में हे। परमेश्वर हमर सब ले एक जैसे मया करथे। सहमति के सामर्थ बड़ अनोखा चीज हे। आत्मिकता में बढ़े के सबले बने तरीका ए हे कि झगड़ा करे के बदले सहमत हो के समाधान ला खोजो। जिहाँ एकता हे, उहाँ सामर्थ हे अउ आशीष घलोक हे। कोनो से खाली बोले के वजह ले कोनो भी बने चीज ले हमन चुने ल नइ चाहत हन, जे परमेश्वर ह हमर बर रखे हे। हमन ला ई सीखे के जरूरत नो हे कि हमन मतभेद म कइसे जियन। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।